नमस्कार, जय जोहार। त देखो, मोर मम्मी मन एदे काम करत हे। का काम करत हो मम्मी? निंदई, निंदई कोड़ई। चैत मतलब चैत मतलब मछरी पकड़े ला आथे मम्मी, मछरी पकड़त हस? कै ठो पकड़ रही? एक ठो नी पकड़े। ये दे सब झन एक ठो नी पकड़े आज। सब झन निंदाई करत हे, निंदाई। कैसे बड़े मम्मी? मतलब कमजोरी हे कइसे? कमजोरी हे। तेकर सेती भागत हे। अपन देखबो ओखर ला। हाँ। आय? काय के भैया? अरे मुड़ा नहीं रखते, कहूँ कि बुढ़ी का ज्यादा। ए अम्मी, ओ डब्बा में तो पूरा तुमन चिखला भर रहे हो। अम्मी, अम्मी, सुन ना, ओ डब्बा में तो तुमन पूरा चिखला भर रहे हो, तइसने टीपा ले आ रहे थे, तेखर ले। अरे, टीपा ह बनत नहीं है बेटी, वो दे, टीपा रखाय तेन ह, मतलब, ए होवत हे। चेपटा थी। चेपटा थी। हाँ, तेखर सेती। देख ना, पूरा डब्बा चिखला चिखला हो गई। ऐसा ना, एक तो खड़ी वीडियो। अत्ता धीरे धीरे गोठियात हे, कहाँ सुना है? खेत खार नारायणपुर म घलो चोरा। जगह जगह म चोरेच के शिकायत संगवारी हो, का करबे? चारों मुड़ा चोर चोर होवत हे, चोर चोर। जेन कहा तेने अच्छा कहा, खाली स्कूल भेजा था ते लइका का चेक करा हो। खाली उसने चला दीदी। अरे हो, आए होही तभे तो कहा थे। अउ अपन अपन लइका सावचेत करके स्कूल छोड़े जावा कहा, कहा थे दीदी, अब ठीक कहा थे। उसने बोला कि मोबाइल दे देता है। भी आए हन, तभो ले ध्यान ह लइका मन डहर लगे। चोर, चोर मत आ रहा है। कोनो मेर घूमत मत रहा, ऐसे करके। मन म दहशत फैले हुए हे संगवारी हो, सब डरा गे चोर के नाम से। वो दे नारायणपुर, ये देख, हमर पड़ोसी गाँव, यही में थे, इहों आ गे। गाय? गाँव हुआ? गाय के आते हैं। मैं गाय के देखत हस, मोरे लइका है ना, मोरे कई ठो निकाल दे, पतरो। गाय के इतना बड़े मम्मी? भैरी मोर बेटी, हम ओहिल कहि देथे। दादा, देख तो अपन बेटी ल भैरी बना दिस। भारी मच्छर हे, झोलबे त एक आध किलो निकलही सब। खाए बर अम्मी। अम्मी खाए देख नहीं है, झोलबे त एक एक किलो निकलही। मच्छर ल देखत हस, कतना हे तेला। एक कनी जैसे कर तो चाची, जैसे करके कर ना दिखे, देखबे कत्ता कन मच्छर उड़ा है। ओ ही दे। ऐसे कर, ऐसे, ऐसे पानी छींच कर रहा है। ए। जा संगीता मन के पीछे चल दे। अरे, ऐसे करके। ओ दे हवाई जहाज में बैठ के आवत हैं चोर मन। आन देख ले आन। अम्मी चोरा का मिलत हे लइका मन ला? हाँ दीदी, अउ ऐसे तलाक करवावत हे दीदी, बड़े लइका ल बेचत हे कोठा म कहिके, मतलब शादी करे के लइका ल लेगत हे तेला, अउ लइका मन ल भीख मंगवावत हे। हाँ, मोबाइल मन म देखबे न, ओतने कहात हे दीदी, मैं देखे। कई झन लइका ल कोठा म बेचत हे, बेचथे पैसा देथे, अउ जेन लइका काम के लइक नइ हे, तेन लइका ल भीख मंगवावत हे। जा, पैसा लाबे, ऐसे कहिके मंगवाथे, ऐसे कहिके। मोर चाचा हे, ए दे, का बोलथे, अपन खेत म थरहा लगवाए बर थरहा भरत हे बोरी म। दादा रे, कन चिखला। बेटी करा। पैंट पहिर के आहा खेत में। तो काकी, ए भाई, काल ले पैंट पहिर के आबे। तोर कका के पैंट हने हो देती बा के चल लगाबे। भैया आ गे काव। मम्मी। वो नहीं समझते। 1000 पैंट भेजा संगवारी हो। वीडियो मो। मैं बतात हवं ना, मोर काकी सास के ना पैंट नहीं होवे, मोर काका ससुर के। मम्मी। हाँ? आटा साने लगे, आटे के नहीं है, कटी कटी। मछरी, मछरी भाई। घर ला बस सवाए बर गोपू। का मछरी खाए ल सीख गे है? ए, खावे ही करे। अपन पकड़ा थे। ये दो है, कहा थे, मैं नहीं कहा था। कौन कहा था? वो दे। मम्मी। सही कहे बुआ। अरे सा, मैं तभे त कहत हंव, कहाँ हे रसगुल्ला, मैं पाबे नहीं करे हंव कहिके। ए, नहीं खाओ, मैं हम वाला अच्छा नहीं लगे हैं। गुड़ के बनाए हो दीदी? हाँ। ये दो। ए हा आवत नहीं है, कोनो आतिन त सिरातिस कहा। ले आ, सिरा गे। आ गे, सिरा। त मोला कइसे नहीं दे सकती? ये महीना के त एक महीना, दू महीना तो जब कुछ नहीं चीज के बनाए हो दीदी, ऐसा है? हाँ, ऐसा गुड़ के ताय। दिखा मम्मी, आज महूँ खा के देखा। नहीं दे हो का? ये लो। दे है। पागा मत बना। हाँ, घर पे नहीं बनेगी, घर पे पागा के बना। दे महूँ दिखात हूँ। आज देखा था, सब ला खा देखा थे, ते शौक लगा थे। मैं चीखे नहीं है, सही नहीं चीखे बेटी, ये डब्बा में भरा है, भरा है। पागा के बना था, गुड़ के। ये देखर अभी ले नहीं हो, सब खा डरही ना, एकर मुँह ला देहु जोई। तो सास कहा दे, हाँ। छोटी मौसी के फोन आवत हे, जल्दी जल्दी बांट। एक ठो कहू दे मोर बुआ ल मोर बदला। पाउडर उडर डाल के कुछु नहीं पकाए। हाँ दीदी, ए नहीं, बड़े बड़े दे रहा है, दे। लइका मन खाबे नहीं कर, मारही। चूल्हा में रांधथस का दीदी? ता रांधथंव का? अउ मच्छर नहीं चाबे है? अम्मी खाम ला धर के ले आना।